ए दादा, गर्मी पड़ता का होता समझे में नहीं आवत हो। ऐसा लागत न नरक में जौन गर्मी वाला डिपार्टमेंट बा ओकर केहू दरवाजा खोल के आ भुला गइल बा। काहे भकासु, का समाचार बा तोहार? समाचार आजकल बस ये बा 45 डिग्री, 46 डिग्री, 47 डिग्री, 48 डिग्री। एकरा अलावा कौन समाचार नहीं है दुनिया में। ए भकासु, बात तो तोहार ठीक है बा। गर्मी से पूरा दुनिया तंग आ गइल बा। रोज सर्व 50 साल के रिकॉर्ड टूटता। पिछला 50 साल में इतना गर्मी कबो ना पड़ल है। अगला दिन फिर अखबार में आवता पिछला 25 साल में इतना गर्मी कबो। रोज के रोज सारा रिकॉर्ड टूटत जाता। 20 साल के, 25 साल के, 50 साल के। गर्मी बहुत हड़ा पड़ता। का भइले मिंटू, कैसन पंचायत लगल बा? पंचायत कुछ हो ना हो, बस ये बातचीत चलता कि गर्मी बड़ा हड़ा पड़ता। पूरा दुनिया तंग आ गइल बा गर्मी से। बहुत खतरनाक गर्मी पड़ता है भैया। पसीना सुखते नहीं के सरवा, इतना गर्मी बा। हे मर्दवा, गर्मी कुछ हो ज्यादा नहीं के बुझाइल। गर्मी कहाँ बा? क्या बात करत हो? गर्मी ज्यादा नहीं के ना मर्दवा। गर्मी कुछ हो ज्यादा नहीं के, बस तू लोग गरीब ज्यादा बड़ा। क्या मतलब बुझनी ना? गर्मी ज्यादा नहीं के पड़त, तू लोग गरीब ज्यादा बड़ा। हमरा घरे जाके देखा, 3 गो एसी लगल बा। केहू शिकायत नहीं के करत कि गर्मी पड़ता। आराम से खटिया बिछा के एसी के नीचे पड़ल बानी सो। गर्मी ज्यादा नहीं के, तू लोग गरीब ज्यादा बड़ा। पैसा कमा जाके एसी लगवावा, अब गर्मी कम हो जाई। ए भकासु, बात तो ठीके कह के गइल हो सरवा। चला यार, कहाँ जाए के बा? एसी लगवावे ना, पैसा कमाए। पहले पैसा कमाइबा तब ना एसी लगवाइबा। बिना पैसा के एसी लग जाई का? चला, काम धंधा कइल जाई, पैसा कमावल जाई, आ एसी लगवावल जाई, गर्मी दूर भगावल जाई। गुड, वेरी गुड आइडिया। चला।